ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। संगवारी हो, ये हरे मोर डौकी, रोज खवाथे मोला लौकी। टेंशन में मारथंव आरएस के आधा, नाम हे एकर राधा। अउ ठीक से काम कर, नी तो उठा के लेगही तोला चार झन के कांधा। करत हंव जी, लेकिन का हे ना, मैं ह एक्टिवा 5G देखत रहेंव। तो ते गाड़ी ल काबर देखत रहे? अरे, ओकर ऊपर जवान टूरी बैठे रहिस ना। तेहा रात भर गैस छोड़ सकथस, लेकिन घर के गैस ह सिरा गे, तेला भरवा नहीं सकस। भरवा सकथंव बाबू, लेकिन तोर पेट तो मोर खून चूस के भर जाथे ना, त गैस ला भरवाए के का जरूरत? तेरी माँ की आँख। ओ तेरी बहन की लग गई। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। ए, का ए? तोर गाल में गड्ढा हवय ना जी, त सिरमेंट डाल के बराबर करत रहेंव। हाइट घलो थोकिन छोटे हवय, अकट्ठा पैर में बांस बल्ली बांध के नितेश कॉमेडियन बना देना। अब तेरा क्या होगा कालिया? भागा है मेरा फ्रेंड। ये क्या है ससुर जी? This is a English brandy, बहू जी। मतलब? अरे, डॉक्टर बोलिस हे कि दारू से दूर रह कहिके, त 2 फीट दूर से दारू पियत हंव। अरे यार, मोला तो अपन मुड़ी के जुहा बर चड्डी ले जाना है। जुहा बर चड्डी? मतलब टोपी, काबर कि व्हाइट हाउस ला छिपाना है अउ गांव भर के प्रियंका चोपड़ा टाइप डोकरी पटाना है। अरे नया नया साल है, नया नया माल है। तोला नशा हो गे हे पापा। मोला नशा होही बेटी, रोज 40 बोरी गांजा ल चाय के संग म चुहक के पीथंव। छाती कुरवा ले सागे रे। ओ, तो ते ही ऐसे हैं। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। ए सनी देओल के भांचा, दे आधा लीटर टोपी दे, रसा डार के। ये कैसे नौकर रखे हस यार? फेविकॉल के फरक है क्या, है का? न हुकत हे न भूकत हे। साले इहाँ के मालिक अउ नौकर मैं हंव, वो सिर्फ पुतला हे। साले थोकन खाए पिए कर, एकदम दुबरा गे हस। में ट्रेड कराओ। सुन ना जी, चल ना कहीं घूमे ल चलथन। नहीं यार, अभी मोर पास पैसा नहीं है। एक महीना हो गे घुमाहूं कहत हस, अभी तक घुमाए हस? पगली, एक महीना से घुमावत हंव, ते कम हे का? हाँ, दिख गे तोर कंजूसी। शादी से पहली दिल्ली ले जाहूं, प्लेन में घुमाहूं कहत रहे, अब का हो गे? ए, कंजूस किसको बोला? कालिच्चे मैं अपन टूटे हुए चप्पल ला पड़ोसी ल दान करके आए हंव। तोला प्लेन में घूमना है ना, चल। सुभान अल्लाह, क्या कारीगरी है। अब खुश? साले सुअर की औलाद। ओ तेरी बहन की लग गई। अबे डौकी लोग मन फेंके में एक्सपर्ट रहिथे का रे? कैसे? अरे झगड़ा होत रहे त तोर दाई मोला घुरुवा में फेंक दे, तभे दुबरा हंव। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। उठ बे, तोर बर कपड़ा ला। मैं फालतू कपड़ा नहीं पहनंव यार, देना है त ऐसे कपड़ा दे कि पूरा छत्तीसगढ़ देखते रह जाए। देखे बे, अब तो तरिया के जोंक मन घलो बाहर आके देखही। अरे जल्दी कैमरा ल बंद कर भाई, नहीं तो जैकलिन फर्नांडिस ह मोर खूबसूरती ल देख के जल जाही यार। तोर दाढ़ी हे, तेन दाढ़ी ल बनात हस? अरे तोला पता है मोर दाढ़ी नहीं है, मोला पता है मोर दाढ़ी नहीं है, लेकिन जिलेट गार्ड ला थोड़ी पता है कि मोर दाढ़ी नहीं है। हाँ, पापड़ ले। तेरे नाम का कुत्ता पालो साले। दीदी, जीजा ल भात बासी नहीं देस का हो? साबुन ला खाथे। अबे, आज सुबह कन साबुन में मुंह नहीं धोए रहेंव, तेकर सेती टोटक जात ला मुंह धोवत हंव। भाई, चल, तबीयत खराब के बहाना बना के तोर जीजा तिरन खाना बनवाथन। जो अपन डौकी ढंग से नहीं बना सकिस, तो खाना का बनाही? गजब बेइज्जती है। तो कैसे? आजा घुमा दा बलौदा बाजार गोरी। अबे वेस्ट इंडीज मुंह के भारतीय प्रोडक्ट, तोर दीदी मोर बर खाना बनाए बर बोल। मोर कनिहा पिरात हे जी, खड़ा नहीं हो सकत हंव, ते बना देना। डॉक्टर के पास जाबो? नहीं, मोर सूजी जल लगथे। दवाई लावां? नहीं, ये करू रहिथे। अकट्ठा दू बोरी जलेबी ला देथंव। नहीं, वो अब्बड़ मीठा रहिथे। माई लोगिन के गहना शर्म, हया अउ लाज हे, अउ दुनिया के हर बीमारी के नीलेश बंजारे के पास इलाज हे। खड़ा नहीं हो सकूं कहत रहे ना, अब बगदादी बम ब्लास्ट कर दिही, तब बोलते खड़ा रहिबे पगली। हिम्मत हे तो छाती मार करके दिखा। ओ तेरी बहन की लग गई। अउ जीजा अगर शेर हे, त महू सवा शेरनी आंव। अब तक बड़ जो हो। हाँ, हमन बड़े आदमी हन ना, अइसने पाल पोस के रखथन। वो हिसाब से तुम्हरे घर के मच्छर मन खली बरोबर होही। ये पगला नइ जानिस रे मोर दिल के दर्द ला। मैं तो डर गई। जोर से लगिस अउ वहा दे। तोर मुड़ी के जुहा मन बइसना खून चुहक चुहक के बोर हो गई पगली, तेकर सेती ओला बोरे बासी खवावत रहे हंव। टूरा मार खाबे रे, तैं मार खाबे ना। ओ तेरी बहन की लग गई। हाथ मुंह में आ गया था। ऊपर से गिरा तो डर गया समझा क्या? डरा नहीं है मैं, पैंट में मूत दिया है साला। होली में घर लिपे काम आए। नीलेश, अबे जल्दी दूध ला। मोला एकर हालत देखे नहीं जात भाई। लगथे मोर पारी आगे बेटा। आईपीएल खेलथस का गो? अबे साले। दारू के चक्कर में मोर लिवर अउ किडनी 54 नंबर से फेल हो गे रे। तू ध्यान से सुन बे बेटा, हमर 6 करोड़ के पुश्तैनी हीरा राधा। राधा? टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। अरे ओ कैटरीना कैफ की छठी कॉपी। हीरा कहाँ है? हीरा? हीरा के तो पता नहीं, लेकिन मोर मुड़ म पीरा रिहिसे, तेकर सेती लिपस्टिक म लुका के पियत रहे। छन से जो टूटे कोई सपना। इतनी खुशी। ये हीरा मिल गए। छाती कुरवाले सागे रे। दिल से बुरा लगता है भाई। थोरहा हो गे वो। लौकी समझ के ले रहे हंव, ते खीरा हो गे। दिल फाट गे अउ छाती में पीरा हो गे, अउ मोर ददा के 6 करोड़ के हीरा चिखला मिल के पूरा कीरा हो गे। जब ले देखे हंव तोला गोरी,